बरोवसो आमकां निराशी करिना। याद येयकाल या वर्सा जुबलेवाचे वर्स आमी आचरण करते आसा। या जुबलेवाच्या वर्साचो कृपेचो आनी एक काळ प्राचीत काळ। या प्राचीत काळांत मंगळूर दिएसीसचे कॅरिस्मॅटिक सेवा एकतार आणि बायबल आयोग जोड आश्रयकाल मांडून हाडटा बायबल महासंमेलन। याच मार्चाच्या 20 तावन 20 आणि 3 तारखेपर्यंत संजेच्या 4 वरार तावन 8:30 वरांपर्यंत बागेवंतू कुर्साची फिरगज कोर्डेल हांगाच्या उक्त्या मैदानार हो संमेलन चलता। देवाच्या उतराचेर विवर, सक्रामेंताचें आराधन, मिसाचें बलिदान, स्तुती होगळाप हे सगळे आमकां देवाच्या संबंधांत वाडोवंक आनी ताची कृपा जोडून घेवंक आदाराची जातात। तुमी सुमेस्ता ह्या संमेलनाक येया। हे वर्स हो प्राचिताचो काळ निजाकी कृपेचो जावन घेया। देव बरें।